अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। ही अज जेको वीडियो बनाए मैं खास एतरे ला करे बनाए मैं कि माड़ू ओडानू चवंदा रियाल केडानू गणना ने केडानू मटाणा ने कोरो भाव पहुंचा वगैरह वगैरह। त आवी चाहतो कोडानू अहीं 100-200 को 500 रियाल जे खणी अचो, 100-200 रियाल हूंदा तव्हांखे पूरा थी रहंदा, बाकी त माड़े टूर ऑपरेटर माड़े खाराए पीराए हुए। त चाय पाणी लगा खपदा हुए अथवा खजूर वगैरह खरीदी करणी हुए त थोड़ा ओडानू की नहीं गिनना, 100-200 रियाल। बाकी अहीं ओडानू एक्टिवेट कराए अचींदा वनो बैंक में जनो एटीएम। त एटीएम में वीज़ा जेको कार्ड लखणो हूंदो वीज़ा, त ई एटीएम हलदो ओडा अने ओडानू एक्टिव कराणो पवंदो। त अव्हांखे ट्राई पुरता अव्हांखे वताइयां थो कि कहिड़ी रीति पैसा कढे जो हुए थो। मेरे एटीएम विझी छॾियो आहे। हाणे पाण वटि एॾो मंगदो, भाषा जो ऑप्शन मंगदो, तव्हांखे भाषा कई खपे थी, त पाण खे हिन में इंग्लिश यूज़ कंदा, अरबी न अची वियो, बराबरि। बाक़ी विझे जो कोड विझे जाए, त कोड विझी कड़ा, हाणे कंटिन्यू करियासीं। कंटिन्यू में हाणे पाण खे पुछे थो कि तव्हांखे 50 जी, 100 जी, केतिरे जी खपे थी। मिनिमम पाण खे 100 जो पाण सिलेक्ट करियासीं। ई चए थो प्रोसेस थिए थो, खमो जरा वार। हाणे ई पेटे एटीएम निकिरियो अने जेको भाव आया, भाव में कपाजी वियो पैसा अने ए 100 रियाल निकिरिया पंहिंजा इन में जानो, बरोबर। त भाव पाण खे वतारे 23.31 पैसा आयो जो पाण खे पियो। अने एॾानू पाण बैंक ते मां मटाए लाइ वञो था अथवा ग्रुप ऑपरेटर गंडा बि ग्रुप ऑपरेटर पाण खे रूम ते ॾेई ॾींदो हुए थो। पर बैंक ते भाव सेम ज हुए थो 99 टका, त जेको एटीएम में पंहिंजो निकिरियो, ई जो पंहिंजो सेम ज भाव पवंदो। हा, बाक़ी बैंक जो चार्ज पाण खे पर ट्रांज़ैक्शन की 150 रुपया पाण खे लॻंदो, हिन में जानो 150 रुपया लॻे। पोइ पाण 500 कढायूं त ओछो लॻंदो, 500 कढायूं त एतिरो ई लॻे थो I think, अने 1000 कढायूं, 1000 रियाल त पण एतिरो ई लॻे थो। पण मुंहिंजो सजेशन ई रहंदो कि बैंक में जानो एटीएम वीज़ा कार्ड जो एटीएम एडजस्ट कराईंदा अचो अने एक्टिवेट कराईंदा अचो त पाण खे आसानी रहे। अने ही एटीएम दरेक जॻह वेंदा, पर हिन में पाण खे नेरेज हुए थो किन बैंक जो कियो आहे, त बैंक में इंटरनेशनल कार्ड हूंदो त मिणी में हलंदो, पण ओॾानू एक्टिवेट कराइणो ज़रूरी आहे। इन खे चवणो इंटरनेशनल एक्टिवेट करे ॾियो, त अमुक बैंकूं आहिनि जेको पाण खे प्रोवाइड करे ॾियनि थियूं। जज़ाकल्लाह ख़ैर। अने पोइ अगरि पाण वटि एॾा रियाल थी पण रहिया था, त ओॾानू कंहिंखे चइजो पंहिंजे खाते में विझिजो, जेको खाता नंबर हो इंडिया जो, इन खाता नंबर में विझो, अने हेॾा पण ऐं कढाए सघो था, त भेॻो पाण खे रियाल खणे जी ज़रूरत न रहे, अने कोई जात जो पाण खे ख़तरो पण महसूस न थिए, केॾा वञा था, कोर कई था हेटला मड़े पैसा। अमुक हाजी अहमदाबाद में जा, मतलब, करे गिंदा हुआ था, अमुक मां जो भाड़ू भुज में जा कराईंदा हुआ था, त मड़े भाव अलॻि अलॻि हुए, पण एटीएम में कढंदासीं त इन में इंटरनेशनल भाव जेको हुए ई ज हुए, पण हा, आंखे ट्रांज़ैक्शन जा पैसा लॻे अने आंखे हेॾानू आंखे कढे जी पाण खे सहूलियत त हुअणु खपे। अमुक वॾी अवस्था जा हाजी हुआ वीचारा न ॿुझंदा हुआ त पोइ कोर करिए, ॿिए कंहिंखे ॾिए। त इन करे तव्हां ओॾानू ऐं छूटा कराए जो ई ज बहितर हूंदो। अगरि को जवान अचे थो, को सुझ बुझ वारो भणियलो गणियलो अचे थो अमुक, त इन लाइ करे बहितर ई रहंदो कि एटीएम पिन जो खणी अचे अने ओॾानू एटीएम में जनो कढाए गिनो। जज़ाकल्लाह ख़ैर।